Hello, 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 hello. Hello, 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 hello. अजी पहली मैं सुमिरौं श्री गणेश। श्री गणेश। अजी पहली मैं सुमिरौं श्री गणेश। शुभ कार्य करिहो गणपति। गणपति। भरे सभा में लाजी रखिहो मान। मान। ज्ञान दाहिनी माँ सरस्वती। अजी पहले सुमरनी सरस्वती। सरस्वती। अजी पहले सुमरनी सरस्वती। कि दूजे में भगवानी को। भगवान को। तीजे सुमरनी माता पिता। माता पिता को। ये चौथे संत समान। मैं सोचत हँव संगवारी हो, अतका सुंदर भगवान के भजन करत हँव जी, त मोर भजन में ध्यान लगाए होही कथँव, त यार देख बेईमान नींद म आ जाथे। भैया तिलक राम, ए भैया तिलक राम, एही ल कथे संगवारी हो, लात के देवता बात में नहीं मानेगा, एला लाते में मनाय ल लगही। ए भैया, काकी, मैं अतका सुंदर ए जगह भगवान के भजन करत हों। अच्छा। अब मैं देखथों ते ए जगह में नींद म जाथस। ओहो, ओ बात ला कहे मोर भाई। हाँ भाई। अरे का बात बताओं मोर भैया। हाँ भैया। जब ते भजन सुनाय शुरू करे ना, हाँ। तोर भजन अतिक सुंदर लागिस। सुंदर लगिस। अरे तोर भजन अतिक आनंद लगिस। आनंद लगिस। कि पट ले मोर नींद पर गे यार। तब का होइस? फेर का होइस मोर भाई? हाँ भाई। जैसे मोर नींद परिस, हाँ। बड़ा भयानक सपना देखेंव। अरे। अउ सपना म कोन ला देखेंव जानथस? कोन ला देखे? सपना म देखेंव मोर डोकी दाई। मैं का तिहां नाच के गेंव। ये रामपुर ले? ये रामपुर ले। हाँ। अब वो डहन मोर बर मोर डोकी दाई रांधत रहय। का? भांटा अउ भूंजी। मार जाके चूल्हा में देखेंव भाई। हाँ भाई। ते मार कढ़ाई में खलबल, खलबल, खलबल डबकत रहय। अरे। डोकी दाई कथे, "बेटा तिलक, हाँ। एकेच कन चुरत ले खटिया म ढल गे रह।" ढल गे रह। उसनिंदत रहा। हाँ। ये डहर मोर नींद पर गे। पर गे। साग भात चुर गे। चुर गे। डोकी दाई कथे, "बेटा तिलक, हाँ। ये दे खाए बर उठ बेटा पानी।" पानी। हाथ मुंह ला धोएंव। अच्छा। अउ दमोर के खाए ल बैठेंव। अरे वाह। उसनिंदत रहा। हाँ। एक थारी भात लइस। हाँ। मोर आँखी तोपात रहय। एक कटोरी साग लइस। हाँ। मोर आँखी तोपात रहय। एक कांवरा भात ला खाएंव। हाँ। अउ भूंजी ल खात कहीं खाएंव भैया। हाँ भैया। उहाँ कहाँ भूंजी ल खातेंव यार। त काला खा पारे मोर भाई? भांटा कोका ढेंठा ल चुचर पारेंव भाई। मैं भजत हों राधा स्वामी, ते खावत हस सुकसी मामी। इही ला किथे ना मोर भाई। का? अरे चिंगरी कोतरी मछरी खाओ। अच्छा। चुक ले उठ के बैकुंठ जाओ। अरे मूरख, अरे ये मूरख सन कोन करे बात, निकालंव पनही मारंव लात। बस खतम होगे तोर बात। खतम होगे तोर बात। देखत हस? हाँ, हाँ। वो दे देख भैया मन कतिक झन बैठे हे। बाप रे बाप रे बाप, जिही पाय तिही कर बैठे हे। हाँ। अरे यार, मैं देखबेच नी करत हों, देख, उंकर मन ले ज्यादा हाथ दीदी मन बैठे हे। बाप रे बाप, पूरा समाज बैठे हे। हाँ। पर यार, हाँ? कैसे बिना पानी के बैठे हे? जैसन सोचत हस वैसन नी बैठे हे यार। त मोर भाई। ये मन कहाथे कि मनोज भैया अपन डहन ले भगवान के भजन सुना डरिस, लेकिन संग में आहे तिलक राम ह कतिक बेर भगवान के भजन सुनाय कहिके तोर मुंह ताकत बैठे हे। मोर मुंह ल जोहत बैठे हे मोर भाई। हाँ भाई। त देरी नी करन मोर भैया। हाँ भैया। सुंदर लगा के। हाँ। हाथ जोड़ ले मोर भाई। हाँ भाई। त शुरू हो जा मोर भैया। हाँ भैया। त सुनबे मोर भाई। हाँ भैया। त सुन मोर भैया। सुना दे भाई। अटकन मटकन दही चटाटा, लउहा लाटा बन में, चल चल बेटी गंगा जाबो, गंगा लेबो बेटी, पक्का पक्का पेड़ खाबो, पेड़ के डारे टूट गे, हाथी डौकी टूट गे। अबे बिना प्रसाद लिए कहाँ चला गया? तोर भजन ला सुन के मैं लस खा गेंव दादा। वो कैसे? अरे भैया, दुनिया के आदमी भगवान के भजन सुनाथे तो सबसे पहली बड़ा प्रेम से जय बुलाथे। वो कैसे? वो ऐसे, बोलिए सियावर रामचंद्र की जय। तब कथे भैया, हाँ। राम रमापति कर धन लेहू। बस बस, आगू डहन ल मैं बताहूँ। अरे वाह, मने जानत हस। तो फिर? ले तो भला। सुनत रहा। हाँ। राम रमापति कर धन लेहू। लेहू। नाचा कराबो। हाँ। इहाँ के मन डबल चंदा देहू। वैसे नहीं कहा पगला। तो फिर? ओला कथे यार, हाँ। रघुकुल रीत सदा चली आई। बस बस, आगू डहन ले अब तिलक राम बताई। अरे वाह, मने यहू ल जानत हस। तो फिर? ले तो भला। सुनत रहा। हाँ। रघुकुल रीत सदा चली आई। आई। अउ मोर डर के मारे इहाँ के कुकुर माकर हाँ। खटिया तरी लुकाई। ए कते रामायण में लिखा हे? मोर रामायण में। मोर रामायण में लिखो। पिराथे भाई। भाई तिलक राम, हमर भैया। तैं का भजन सुनाए, रटकन मटकन दही चटाका। अच्छा। इला ते दिन नान नान पहली दूसरी पढ़इया लइका मन कहत रथे जी। ये नान नान लइका मन कथे। हाँ। ए लइका ल एकर बला। काबर? मैं एकर आंसर पूछूं। आंसर मने उत्तर। ओह यस। भाई तिलक राम, मैं तो तोर बचपन के जिगरी दोस्त। जिगरी दोस्त। तोर हर एक दिल धड़कन के बात ल जानथों, आदमी नहीं जान पाए, नहीं समझ पाए, ते बइठे चार गंगा दाई दीदी भाई बहिनी मन का समझ पाइन होही। एला एक एक करके बतला देते तो अच्छा हो जातिस यार। कहे के मतलब हे मोर भाई। हाँ भाई। कि फोर फोर के, हाँ। चीर चीर के, हाँ। एक एक ठन, एक एक ठन बताना हे। बताना हे भैया। अइसे बात हे मोर भाई। हाँ। तो सुन मोर भैया। सुना दे। अटकन मटकन दही चटाका। तोला का लगिस कहीं चाटत हों? ये ब्यासी के समय रहय। अच्छा। अउ मैं खेत डहन ब्यासे बर गे रहेंव। हाँ भाई। अउ जइसने दुहरिया ब्यासे रहेंव भाई। हाँ भैया। ऊपर डहन ले झोर, झोर, झोर के पानी गिरिस यार। अरे। मैं गिद गिद ले भीज गेंव। हाँ। लांघन पेट तो गे रहेंव। अच्छा। जोर से भूख लागे रहय। हाँ। नांगर बइला ल ढीलेंव। हाँ। अउ सी कहाँ आगे? घर में आएंव। अच्छा। जोर से भूख लागे रहय। हाँ। एक बटकी बासी हेरेंव। अरे वाह। कटोरी ल धरेंव। हाँ। कनोजी डहर गेंव। कनोजी रहय जुच्छा। ये ले। कनोजी म साग नी भाई। तब का करे भैया? फेर का करतेंव भाई? फेर तो कहाँ चल दे? बखरी डहर गेंव। अच्छा। बखरी म रहय लाले लाल बंगाला। अरे। बंगाला ला टोरेंव। अच्छा। मिर्चा दिखिस ठाढ़े ठाढ़। हाँ, हाँ। मिर्चा ला टोरेंव। अरे। धनिया दिखिस बग बग ले। हाँ, हाँ। धर के उखानेंव चर चर ले। धुर्रा माटी ल धोएंव। हाँ। अउ सील में लेके मढ़ाएंव। अच्छा। नमक ला डारेंव। हाँ। अउ लोढ़ा ला धरेंव। हाँ। अउ दू घांव चपकेंव। हाँ। चटनी पिसा गे। पिसाना अच्छे। कटोरी म रपटेंव। अरे वाह। जोर से भूख लागे रहय। हाँ। ये कांवरा सीथा ला खाएंव। अरे वाह। अउ जइसने चटनी ला खाहूं कहत रहेंव मोर भाई। हाँ भाई। वइसने मोर डोकी दाई खोली ल खटिया कवा जइसे यार। कइसे यार? रचरीच, रचरीच, रचरीच। मोर दिमाग खराब होगे। होना अच्छे। मैं क्या बताऊं रे? का करे भाई, का करे यार? ये ठेंगा ला धरेंव। हाँ। अउ चुप्पे, चुप्पे, चुप्पे गेंव। अउ चुप्पे झांक के देखेंव ते। का होगे भाई, का होगे यार? अउ चुप्पे झांक के देखेंव ते मोर भाई। हाँ भाई। मोर डोकी दाई फड़फड़ात रहय रे। मैं डर्रा गे रहेंव। महूं डर्रा गे रहेंव भैया। हाँ भैया। दौड़त दौड़त गली डहन आएंव। हाँ। दू चार झन सियान ला बला के लानेंव। अच्छा। ओमन देखिन अउ कथे, बेटा तिलक। हाँ। तोर डोकी दाई के ऊपर जाए के अंतिम बेर आगे हे बेटा। अच्छा। येला पान प्रसाद खवा दे। खवा दे। एक ठन लोटा ला धरेंव। हाँ। अउ सीधा कहाँ चल दे? रउत घर गेंव। अच्छा। एक लोटा दूध लाएंव। अरे वाह। 5 किलो शक्कर ला डारेंव। दू चार घांव घोटारेंव। हाँ। एक बूंद डोकी दाई के मुंह म डारेंव। अच्छा। बाकी बाचिस तेला मैं सरकाएंव। अइसने म काकर डोकी दाई नी मरही। इही ला किथे मोर भाई। अटकन मटकन दही चटाका। अउ लउहा लाटा बन में कांटा। ये काय जी? ए डहन मोर डोकी दाई मर गे रहय भाई। हाँ भाई। अब ये गांव के मन लउहा ले मोर भाई। कइसे जी? कि जल्दी से तोर डोकी दाई लेके भून डार, भून डार, भून डार। उही मुक्ति धाम में लेके ओकर अंतिम संस्कार करे मोर भाई। वाह भाई। इही ला किथे ना मोर भैया। लउहा लाटा बन में कांटा। अउ चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी। ये काय जी? बिहान दिन गेंव मोर भाई। हाँ भाई। ओकर हाड़ा, गोड़ा, राखर, माखर ला सुंदर लगा के लाएंव मोर भैया। हाँ भैया। अउ सुंदर लगा के गंगा में लेके ठंडा कर देंव मोर भाई। वाह भाई। इही ला किथे ना मोर भैया। चल चल बेटी गंगा जाबो, गंगा ले गोदावरी। अब पक्का पक्का बेल खाबो। ये काय रे? ये गांव के मन मार झारा झार खाबो कि। अरे। इतना इतना झारा झारा खाइन मनोज। कितना खाइन भाई? अरे पुड़ी ते पुड़ी। हाँ। मोर बर नानुक बरा नी बाचिस। ओ यस। वाकई में तिलक राम, ये दुनिया में ना जाने जाए भाई, प्यार करने वाला मन काकर काकर से प्यार करथे, प्यार करने वाला मन जाने तिलक राम। हाँ मोर भैया। लेकिन तैं खुशकिस्मत वाला हस यार। वो कैसे? जो कि तैं अपन डोकरी दाई से प्यार करे। तैं डोकरी दाई कथस मोर भाई। हाँ भाई। अरे मैं तो ये टूरी सन घलो प्यार करथों। तिलक। भैया, अरे प्यार करता हूँ, मोहब्बत नहीं ना बहिनी। या। तिलक राम। हाँ। कहत लागे ये भखारा क्षेत्र में रामपुर गांव। अच्छा। इहाँ के नवयुवक मंडल अउ महिला मंडल इतना एक हे कि दोनों मिलके मोर कपड़ा धो सकथे। कोई एंड बैंड बात करबे त इतना मार मारही, इतना मार मारही, तोर शरीर में कफन तक नहीं बचे। बाप रे बाप रे, इतना धोथे मोर भाई। हाँ भाई। इतना मारथे मोर भैया। हाँ भैया। लगथे भैया, तहूँ नहीं जानस। काला? कि मैं का चीज आंव। का चीज अस? अरे भैया। हाँ। अरे जहाँ जहाँ चलता हूँ ना, हाँ। मेरे पीछे पीछे कयामत आता है। मेरे टोपी सलाम करेंगे उड़ उड़ के महफिल तुझे। अच्छा। मेरे टोपी सलाम करेंगे उड़ उड़ के महफिल तुझे। अच्छा। और भैया अपन जहाँ भी जाते हैं ना, हाँ, हाँ। तो लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। और किसकी हिम्मत, हाँ। इस गांव में, हाँ। जो तिलक भाई पे हाथ उठाए। हाँ, हाँ। भैया, हाँ। अरे दोस्तों का दोस्त हूँ, यारों का यार। ओ। बच्चों के लिए प्यार हूँ और दुश्मनों के लिए तलवार। कमाल भैया। इसलिए कहते हैं ना भैया। क्या? अरे अपनों का मेंटल पावर आपने देखा ही कहाँ। अच्छा। आप मेरा पार नहीं पाओगे भैया। हाँ, हाँ। रहता हूँ वहाँ। रहता हूँ वहाँ। का तैं मुसवा के बिल में रथस कि केकरा के बिल में रथस? अरे भैया। हाँ। अरे ना मुसवा के बिलों में, ना केकरा के बिलों में। हाँ, हाँ। मैं तो रहता हूँ भैया ऐसी सजी हुई महफिलों के दिलों में। ए, का हो गे? चल टोपी लेके आ। या। टोपी लेके आ। एक्स्ट्रा काम। अब तो समझ गे बे भाई कि मैं का चीज आंव। वाकई में यार तिलक राम, मैं तोला बिल्कुल एरे गेरे आदमी समझत रहेंव भाई। का चीज हों तेला नी जानस का रे? आहा। जानना चाहबे? अरे मैं का, जतिक बइठे सबो जान जही, बता दे। अभी बता मैं क्या चीज हूँ। कहाँ गए रे, कहाँ गए? या, या। इधर उधर ढूंढ रहा हूँ। हाँ। पगला मेरे सामने ही बैठा है। ये, ये, ये। ये बाबू ल जानथस? ये? ये दे, हाँ, हाँ। अपन मम्मी के पास में बाबू देखत हस? आहा, नी जानों काकर घर के लइका ए ते। ढंग से देख ले। आहा, नी जानों यार। नी जानस? आहा। आज ले अच्छी तरह से जान ले। हाँ। मैं ओकर मौसी डउका हों। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। हम ये भारत देश में जन्म ले हन भैया। ले हन मोर भाई। ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जन्म ले हन। ले हन मोर भैया। चल भैया, ये भारत भुइयां के, ये छत्तीसगढ़ महतारी के माटी के वंदना ल कर लेथन मोर भाई। कर लेथन मोर भैया। हो मोरी भारत भुइयां के माटी ला बंदौं। हम मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं। माथे म तिलक लगा। मोरी भारत भुइयां के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोरी छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोर भारत भुइयां के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। मोर छत्तीसगढ़ के माटी ला बंदौं, माथे म तिलक लगा। गा राम और कन्हैया। ओ, यही माटी मा जनम धरिस गा राम और कन्हैया। ओ, यही माटी मा जनम धरिन गा राम और कन्हैया। ओ, जेकर गुण ला हमन गाथन, जेकर गुण ला हमन गाथन, चल जाही जिनगी नैया। चल जाही जिनगी नैया। भाई तिलक राम, हाँ मोर भैया। हम ये भारत देश में जन्म ले हन भाई। ले हन मोर भैया। अब ये भारत देश के हृदय स्थल में बसे ये छत्तीसगढ़ महतारी। महतारी। अब ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में बसे ये बहुत सुंदर से नाम रामपुर गांव। हाँ मोर भैया। भाई रे, ये रामपुर गांव में कोन कोन जन्म ले हैं? हाँ मोर भाई। अरे ऋषि मुनि ज्ञानी मन जन्म ले हैं, ले हैं, लेकिन रामपुर गांव में राम कृष्ण जैसे भगवान मन भी जन्म ले हैं भाई। ले हैं मोर भैया। चल भैया, अइसन पवित्र माटी के वंदना ला, प्रणाम ला कर लेथन मोर भाई। कर लेथन मोर भैया। हो मोरी भारती भुइयां के माटी ला बंदाओं। हमरे छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं। माथे म तिलक मोरी भारत भुइयां के माटी ला बंदाओं, माथे म तिलक लगाओं। मोरी छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं, माथे म तिलक लगाओं। मोरी भारत भुइयां के माटी ला बंदाओं, माथे म तिलक लगाओं। मोरी छत्तीसगढ़ के माटी ला बंदाओं, माथे म तिलक लगाओं। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। अरे यार, मोला तो नाचत नाचत गावत गावत मोर गला सुखा गे भाई। मैं तो खड़े खड़े सुखात हों। अइसन झन कह भैया, अभी इहाँ के भैया मन हमला कहाथे 2 घंटा नाचना हे कहाथे। 2 घंटा समय हे। हाँ मोर भाई। भाई रे, कोई डहन ले पानी वानी के व्यवस्था कर दे यार। तेरे को वाटर का प्रॉब्लम? हाँ। अब इस रामपुर में? हाँ। Is no problem. तुरंत व्यवस्था कर। अभी कराता हूँ। ला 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 ली ला ला ला। ये मौसी, अउ का भक ले देखत हस? जा तो दू चार बाल्टी का लई देबे। मौसी का गरज परे, बिचारी नाचा देखे ला हे। वो नाचा देखने आई है। तो? तो? ऐसा कोई मोबाइल वगैरह रखा है? मोबाइल वोबाइल रखा है, नंबर रखा है। नंबर है। अरे पगले, मेरे पास मोबाइल नहीं, हाँ। मोबाइला है। नंबर बोल। लिख। यस। 888। 12888। 988। 988। 50। 50। 67। 67। कॉलिंग। कॉलिंग। अरे गैरेज बाहर तो नहीं है रे? देख लो। ओए भैया, हाँ? ओए डायरेक्टली रिंग जा रही है। अरे बात करो यार। अच्छा हाँ, हेलो डार्लिंग। अरे का हुआ रे भाई? का हुआ रे भाई, मार खवाबे तइसे लागथे तें। वो कैसे? अरे भैया, प्यार से बुला, प्यार से। प्यार से? प्यार से। कि दौड़ा खींचा चली आए। आए। पहले क्यों नहीं बताए? प्यार से। प्यार से। आवाज लगा दे। आबे वो। आबे वो। आबे वो। आबे, आबे। कोनो ना दिखथे भाई प्यार से। नहीं दिखत हे भैया, नहीं दिखत हे यार। और प्यार से। कतेच कन हे समझ नहीं आत हे, नहीं सुनत हे का तोर आवाज ला? आई हो, कर यार। पता कथों मोर भैया। आवत होही धनी। आवत होही धनी, मोरी आही बारी। भर के देखती रहूं, भर के देखती रहूं, राजा रानी हारी। आ जाही धनी मोरे आही परदेस में। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार। का रे? अबे छोड़, तब तो बताओ। का रे? का रे? का रे? ये! त ये परतिन आधा रात के का करे ल आय होही रे? मैं बलाय हूँ। ये! मोला अलकरहा डर लागत हे भाई। भाई रे। का परेशानी हे? परतिन ला देख के मोला अलकरहा डर लागत हे। भाई रे, ते लौठी वाला यार, तोर हिम्मत में हिम्मत हे भाई। मैं तो तोर अइसने दिल देखत रहे हूँ, डरपोक न कहे के। डरता हूँ क्या? नहीं, नहीं। आजा। चल। ए, पलट। भाई रे, मोला त अलकरहा डर लागत हे यार। माँ कसम, मोला मत पूछ भाई, पूरा डर्रा जाथों रे। ते काय कहिके जात रहे भाई? मैं दाई बहिनी होही कहिके जात रहेंव रे। हाँ। परतिन हे। हैं? अबे, परतिन भाई। ते कइसे जानथस परतिन हे तेला? मैं कइसे जानथों? त? देख, देख ये भैया मन के तको दिखत हे। दिखत हे रे, दिखत हे। अरे इकर ला छोड़। हाँ। ये दाई बहिनी मन के तको दिखत हे। दिखत हे, दिखत हे, दिखत हे। दिखत हे? हाँ। त एकर कइसे घूम घूम ले ढका गे हे? अरे, हो सकथे नारी के जात होही। अच्छा। जब गांव के बहू बेटी मन गांव खोर गली में निकलथे ना, त मुड़ी ल ढांक के निकलथे रे। त का जरूरत मोला खुसर के माने के? अरे, खुसर के नी कहाय रे बाबू, कुरा ससुर कथे। ते समझ गे? हाँ। चल, मैं फ्री होथों, ते ढांक। या। आजा। चल। आजा, आजा। अबे रुक जा। त ले न वो उघार। मने भरोसा च नहीं हे। मतलब एकदम ढका गया है ना? अरे नारी जात हे रे बाबू, सम्मान से बात कर। त का कहा? तोर हिसाब से देख ले। मोर डहर ले भौजी कहि देव। आजा, आजा, आजा। जय सिंगल बजरंग बली। ए वो। का होगे, का होगे? माँ कसम, क्या लागिस रे। या दे। देख बे, घाव चिल्लात हों, कहीं मैं मर मत जाओं। अरे मैं हों ना यार। जय डबल बजरंग बली। ए वो। अई मोला की भैया। अब मर गे तोर सैया। ओतिक बेले ए वो किहिस तहन काय गा किहिस, क्या लागत हे कहा, जहां भैया किहिस एकर पावर घट गे। अरे उठ रे रावण। वाह, मैं बच गया रे खरदूषण। खरदूषण वाले। मेरे को खुद को भी मालूम नहीं हो रहा कि मैं बच गया। कस वो? काय गा? तोला कथों मैं, हाँ। हाँ। जब तोला अतिक जोर से लागत रिहिस होही, आई। ते घर के सेप्टिक में बैठ जाते। आई। खेत खार लुआ गे हे। आई। खेत खार डहन चले जाते। आई। त का हमरे डहर आते। आई देखियो, मोला अतिक जोर से का लागत होही बहिनी? तेमे ये डहल सोर, ये डहल आथे कथे। ले देखे दाई हो, मोला अतिक जोर से का लागत होही, ते में डहर छोड़े डहर जाबे कही कथे। अउ देखबे त लोटा म पानी ल धरे छे। ए दाई, आई ये लोटा के बात ला किही गा? हाँ। आई मैं तरिया पार के शिव मंदिर में पानी रुकोय बर जावत हवं गा। ओ, मतलब अयम को भोरहा हो गया था। कोई बात नहीं, थूती मुती गप्पा। अब संघर गे हों ते तो गोठिया लेथों दू चार टप्पा। त कस वो गोलगप्पा, अरे गोई। काय गा? का तोर नाव अउ का तोर गाँव? ये दाई, मोर नाव ला किही गा? हाँ। आई मोर नाव तो देवकी ही गा, देवकी। का होगे, का होगे, का होगे? अरे बिना बॉलिंग करे क्लीन बोल्ड होगे। अरे का कथे जानथस? का कथे यार? बने पूछथों भाई। हाँ। त तोर का नाम हे वो कथों? हाँ। त मैं तो डौकी हों गा। सुने नियत मत सुनो, बोले नियत मत बोल। क्यों? वो का कहा जानथस? हाँ। मोर नाव देवकी हे गा, देवकी कहाथे। देवकी? देवकी। माय मिस्टेक। त कस गोई? काय गा? तोर नाम ह तो बड़ सुंदर हवे या। हाँ। त का तोर गाँव या? आई मोर गाँव के नाव ला किही गा? हाँ। आई मोर गाँव के नाव तो पचेड़ा ए गा, पचेड़ा। का लेड़ा ए कथे? बार बार बोलथों, सुने नियत मत सुन, बोले नियत मत बोल यार। क्यों? वो का कहे जानथस? हाँ। मोर गांव के नाम पचेड़ा ए गा, पचेड़ा कहाथे। पाचेड़ा। पचेड़ा। मैं सुन पारत हंव ले। मैं डबल मिस्टेक। आई कस गा? मैं पूछथों, मोर नाव अउ मोर अता पता ला तुमन पूछ डरे, पर तो मैं तुमन ला नी चिन्हत हों। त तुमन कोन डहर के हो गा? मैं बालोद डहर के हूँ, ये चारामा डहर के। वइसन नी कहंव गा। तो फिर? आई तुमन कोन ग्राम के हो केहेंव मैं गा? एकदम इजी। ये मोर से एक बीता बड़े हे त सवा ग्राम के, एकर से मैं एक बीता छोटे हूँ त 1 ग्राम के। आई वइसन नहीं कहंव गा। तो फिर? आई तुमन हा कोन जिला के हो केहेंव गा मैं? ऐसे तो मैं एकदम शुद्ध हलवा पीला के हूँ। अब एकरे ठिकाना, मैं जानबे नहीं करों ना ते काकर पीला। तब बताए कोशिश भी मत करना। तो बता देना। मैं तो कलार पीला हूँ रे, कलार पीला। ऐसे दमदारी के साथ बोलना, फलाना पीला हूँ। आई, वइसन नहीं कहंव गा। तो फिर? आई, कोन तुंहर जिला, कोन तुंहर थाना, कोन तुंहर पोस्टा कथों मैं। त ओसने आघू साफ साफ नहीं पूछते, त चिंगरी बुरबुट्टी गोल गोल खड़ा करके रखे परेशानी। बता रे राजनीतिक। या। जब अपन ला पूछिस त मोला टेकाथे, वाह रे कूटनीतिक। ओ काहे फलाना? हाँ। ते आउट हो जाबे ना, हाँ। त विकेट ला मैं संभालहूँ कथों। वइसे देखे में लगत हस, हाथ गोड़ में ठिकाना नहीं, विकेट संभालत हे। सुनत हस दीदी? हाँ। मोर नाम हे मनोज कुमार सिन्हा। आई। मैं रथों ग्राम पोस्ट पूरी। हो गा। थाना तहसील चारामा। हाँ। जिला उत्तर बस्तर कांकेर के रहने वाला हूँ वो दीदी। हो गा। ओए। ओए, ओए। मेरा हो गया। तेरा हो गया? हाँ। मतलब मेरा बाँचा है? हाँ। त थोड़ा दूर हट जा। काबर? वो क्या है, मैं थोड़ा सिस्टमेटिक ढंग से देता हूँ ना। हाँ। त छेंदे वेंदे झन। ले भैया। लाइन एकदम क्लियर रहना चाहिए। त सुन वो। काय गा? मेरा नाम है तिलक राम भुआर्य। हाँ। बोले तो आदिवासी हलवा पीला। आई। समझे? हाँ। और मैं रहता हूँ ग्राम सुअर बोड़। ए दाई। और है देखो मेरा तीन गोड़। थाना बालोद, जिला बालोद, हाँ। छत्तीसगढ़। हाँ। आगे सोच समझ के बात कर। आई, ए दाई। आई देखे बहिनी, देखे या। आई या, ततिक जान के देखथो या। ये मन दूनों झन सुंदर राम लक्ष्मण असन दिखत हे या। या। का होगे, का होगे, का होगे? अरे का, का नी होगे? का कथे यार? अरे यार, हमला राम अउ लक्ष्मण असन दिखत कथे। राम लक्ष्मण कहि दिस त कोन में से पहाड़ उदार डरे? कोन में से पहाड़ उदार डरे? ये रामपुर में कहाँ जानथस? कहाँ है? बाबू 18 बरस के बनवास काटे ला हन। ले तो भला। समझे? हाँ। मैं राम हूँ। ले भैया, ते राम अस। अउ ते लक्ष्मण अस। ले भैया, मैं लक्ष्मण हूँ। अउ ये तोर भौजी हे सीता। ये हाँ। आगे चले बहुर रघुनाथ, पीछे में लक्ष्मण बिड़क लगा, पीछे में लक्ष्मण बिड़क लगा। हे भ्राता लक्ष्मण, जो आज्ञा भैया। तुम उधर कुकुर माकर को संभालो। ले तो भला। और मैं सीता के साथ तिरिपासा खेलता हूँ। ये चार समाज ला खिलौना बना हस रे चंडाल, नहीं तो ते होबे रे, होबे। देखे सिन्हा, का होगे? मैं कोन कोन गांव नाचे ल गेंव? अब्बड़ अकन गांव नाचेन जी। कोई गांव में दुख खाएंव? आहा। आवाज इहाँ मोला होबे कथे। अरे। मोला होबे किहिस? हाँ। मैं होहूँ। या। अउ सबके सामने, हाँ, खड़े खड़े, हाँ, इच करा होहूँ। रहा तो रे। त ते होहूँ होहूँ कथस, त ते का होबे रे? मैं सूरा। सूरा नी कहाय रे। तो? टूरा कथे। ते समझ गे? हाँ। चल, चिची करे साफ करबो। अई सुनत हो गा? हाँ। अई मैं तरिया पार के शिव मंदिर में पानी रुकोय ल जात हों गा। अई मोर चल में तहूँ दूनों भाई जाहू, ते भगवान मंदिर के शिव के दर्शन करके आ जाहू का कहत हों गा। ये तो बड़ सुंदर के बात हे। तो चल भैया, हाँ भाई। एकर साथ में मंदिर में जाथन। हाँ। अउ भगवान के दर्शन ला पाके अपन अपन घर चले जाबो मोर भाई। हाँ भैया। आज बिहनिया आज बिहनिया ले मोर डेरिया के फरकत ले। छानी परवा बैठे कौआ, कावे कावे करत हे। छानी परवा बैठे कौआ, कावे कावे करत हे। तुलसी के चौरा मैं राखेंव दिया बार के। अई जी भर के देखती रहूं, धनी ला निहार। जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं, राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं, धनी ला निहार के। भाई तिलक राम। हाँ मोर भैया। भाई रे, तैं तो जानथस यार, मैं ठहरे मजदूर आदमी। हाँ मोर भैया। भाई रे, जगह नाचा देखत रहूं, काम में नी जा पाहूं, तो मोला भोजन नसीब नहीं होही। हाँ मोर भैया। एकर से कहीं अच्छा मैं जात हूँ भाई। अब कैसे करबे मोर भैया? हाँ। मोरो घर में मोर कोई रस्ता ला जोहत होही। हाँ। त महूँ चलथों मोर भाई। जय राम जी। जय राम जी की मोर भैया।